सो असांजो सेकंड पार्ट शुरू थींदो अंटिल खां त इब्तिदा शेख हयाज जे हिन शेर सां आ मरणो हर हिक माण्हूअ खे पर ईअं न मरंदासीं साथी आ मरणो हर हिक माण्हूअ खे पर ईअं न मरंदासीं साथी का आग लॻाए वेंदासीं ॿारण ॿारे वेंदासीं को मच मचाए वेंदासीं त प्यारा ॿार अचो त असां छह इंग्लिश बुक जे फस्ट लेसन विज़िट टू द पार्क जे सेकंड पार्ट के शुरू क्यों तो सेकंड पार्ट अस शुरू तो थे अंटिल का अंटिल एतरे में अब्दुल्ला यू शुड नॉट थ्रो योर आइसक्रीम रेपर ऑन द ग्राउंड हमजा अब्दुल्ला तो के आइसक्रीम वारी कली मैदान में न उछलायण घुर्ज हमजा हमजा अब्दुल्ला अब्दुल्ला नालो आ यू माना तू यानि हमजा शु्ड माना घुर्ज नाट माना न थ्रो माना उछलायन यूअर माना तू तवी आइसक्रीम रेपर माना आइसक्रीम वी कल जन वी आइसक्रीम पूरी करी हुई उछलिन आन ते द ग्राउंड माना मैदान जमीन हमजा नालो आ अब्दुल्ला हमजा तो आइसक्रीम वारी कल मैदान से उछलायन न घुर्ज

एपासट्राफी या निशानी आ क्वेश्चन मार्क शो न घुर्ज एवरी एवरीवन एल्स मीन हर एक बेओ थ्रोज मीन उछलाई थो ट्रेश मीन गंद किचरो अराउंड मीन चौधरी हेयर मीन हिते हमजा तो चे तो मुझे शो न घुर्ज हर एक इत चौधारी गंद कििचरोछर आए अब्दुल्ला इफ वी वांट अ क्लीन एंड ब्यूटीफुल पाकिस्तान वी शुड ट्राई एंड मेक इट वन अब्दुल्ल्ला थो चवे जेकॾहिं असीं ख़ूबसूरत ऐं साफ़ सुथरो पाकिस्तान चाहियूं था त असांखे उनखे जे लाइ कोशिशि करणी पवंदी उनखे बनाइणो पवंदो अब्दुल्ल्ला जो नालो आहे इफ मीन जेकॾहिं वई मीन असीं वांट मीन चाहिनि अकलीन माना साफ़ु सुथिरो एंड ऐं ब्यूटिफुल माना ख़ूबसूरत पाकिस्तान नालो आहे जो वी मेन असी पाकिस्तानी शुड मेन घुर्जे ट्राए मेन कोशिश एंड माना ऐं मेक माना बनायन इट माना इहो यानि पाकिस्तान वन माना हिकु अब्दुल्ल्ला इफ वी वांट अ क्लीन एंड ब्यूटिफुल पाकिस्तान वी शुड ट्राए एंड मेक इड वन अब्दुल्ल्ल्ल्ल्ला चवे थो जेकॾहिं असीं हिकु ख़ूबसूरत ऐं साफ़ु सुथिरो पाकिस्तान बनाइणु चाहियूं था त असांखे हुनजे लाइ कोशिशि कयणु घुरिजे ऐं

पर अब्दुल्ल्ला हिकु खाली कली छिलाइण सां को बि फ़र्क़ु न पवंदो अब्दुला इट विल अब्दुल्ल्ला चवे थो इहो थींदो अब्दुला नालो आहे इट माना इहो विल मीन थींदो यानी फ़र्क़ु पवंदो इफ वी आल थ्रो सिंगल पीसिस ऑफ ट्रेश इट विल सून क्रिएट हीप इन द पार्क जेकॾहिं असीं सभु गंद किचिरे जो हिकु हिकु हिस्सो उछलाईंदासीं त उन सां पारक में गंदकिचिरे जो ढिघु पैदा थी वेंदो इफ़ेमीन जेकॾहिं वई मीन असी आलमीन सभु थिरोमीन उछलाइणु सिंगल मीन हिक पीसिस मीन टुकड़ा आफ जो ट्रेश गंदकिरो इट इहो विल थींदो सोन जल्दी क्रिएट पैदा थियनि अरबिश हीप माना गंदकिचिरे जो ढिघु ढेर इन द पार्क याने पारक में जेकॾहिं असीं गंद कितिरे जो हिकु को हिसो उछिलाईंदासीं त इहो जल्दी पारक में गंद कितिरे जो ढिघ पैदा कंदो देयर फोर वी मस्ट फॉलो द पार्क रूल्स हेयर एंड प्रोटेक्ट अवर पब्लिक प्लेसिस उन जे करे पारक जे क़ाइदनि ते अमल करणु घुरिजे ऐं असांजी अवामी जॻहियूं आहिनि उन्हनि हिफ़ाज़त करणु घुरिजे देयर फोर मीन उनजे करे वई असी मस्ट मीन मीन ज़रूरु फॉलो मीन अमल कनि पैरवी कनि द पारक पार्क जो नालो आहे रूल्स क़ायदा क़ानून हेयर मीन हिते एंड माना ऐं प्रोटेक्ट मीन हिफ़ाज़त कनि अवर माना असांजो पब्लिक मीन अवामी जॻहियूं अवामी जिते माण्हू अचनि वञनि प्लेसिस मेन जॻह यानि उनजे करे असांखे पार्क ते ज़रूरु अमल करणु घुर्जे ऐं असांजी अवामी जॻहियुनि जी हिफ़ाज़त करणु घुर्जे हमज़ा पार्क र्यूल्स वाट पार्क र्यूल्स हमज़ा थो चवे पारक जा क़ायदा पारक जा छा क़ क़ायदा कहिड़ा क़ायदा हमज़ा नालो आहे पारक पार्क र्यूल्स मीन क़ायदा क़ानून वाट मीन श पारक मीन पारक र्यूल्स मीन क़ायदा क़ानून हमज़ा थो पुछे त कहिड़ा पारक जा क़ायदा क़ानून अब्दुल्ल्ला शेकिंग हैज़ हैड कमिंग विद मी अब्दुल्ल्ला पंहिंजो मथोलो ॾींदे चवे थो मूंसां अचु अब्दुला नालो आहे पंहिंजो मथोलो ॾींदे चवे थो अचु विद माना मूंसां ॾींदे अब्दुल्ला चयो त मूं सां गॾु अच त प्यारा भारो उमेदु तव्हांखे सिक्स्थ क्लास जे इंग्लिश बुक जो ॿियो पार्ट ज़रूरु पसंदि आयो हूंदो जेकॾहिं तव्हांखे का ॻाल्हि समुझ में न आई हुजे त कमेंट सेक्शन मां मूंखां ज़रूरु पुछंदा सो काइंडली सब्सक्राइब माय यूट्यूब चैनल शाहरुख पाकिस्तान वाला एंड डोंट फॉरगेट टू प्रेस द बेल आइकन ताकि मेरी अगली वीडियोस की आपको नोटिफिकेशन मिलती रहे सिक्स्थ क्लास इंग्लिश बुक जो टें पार्ट दस मु चैनल के सर्च रहो पाकिस्तान जिंदाबाद खुदा हाफिज